प्रणाम, हर हर महादेव। यहाँ के फिर से बड़ा हमारा से मिल चुकल बनी रास्ता में चलते हुए आप सबके फिर से यहाँ का मुंह से एगो सोचता नहीं कि मनोरंजन हो जाओ और वह सब थोड़ा चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब करब जाए, कहे कि हमने के बड़ी मेहनत करके ऐसा सेलिब्रिटी के खोजी ना जाए, तो हमारा चैनल के माध्यम से हमारा दर्शक के का कहल चाहता नहीं। रौरा चैनल के माध्यम से श्रोतागण के नमस्कार प्रणाम, हर हर महादेव, जय भोजपुरी, जय समाज। यहाँ के कभी कभी मौका से मिल जाइला, बात विचार हो जाला। तनी हमारा दर्शक के एगो बढ़िया कोनो गाना सुना दी ताकि फिर आज से खुश हो जाए। तो ली एगो गाना सुन ले। अरे सनम भुला ना जइहा, पियावा के प्यार पाके दिल से तू ठोकरा गइलू, कमनो सुधार नइखे हो। ऐ सनम भुला ना जइहा, पियावा के प्यार पाके। पहले कोनो प्यार में दर्द मिला रहे का? पहले जैसे आजकल के चल रहा बा, तो पहले इनका कोई कोनो बॉयफ्रेंड रहे, बॉयफ्रेंड रहे कि गर्लफ्रेंड रहे, अरे मान ले जे भी बॉयफ्रेंड रहे, लेकिन ओका धोखा मिलल तो डोली जाते टाइम में बगले के बॉयफ्रेंड रहल, बाहर निकल के देखल तो डोली जात तो उस टाइम में आवाज अपन ऐ सनम भूला न जाइए। लोग कहलन कि मर्द का दर्द ना होला, कि मर्द का दर्द होला ना कबो केहू से कहेला ना को ना पावेलन। नमस्कार प्रणाम, हर हर महादेव, जय भोजपुरी, जय बिहार।